बाप रे बाप कितना गर्मी लगता बुझा तो उसिना दियो आदमी घर में एकदम गांव देहात में बियाह कर दिलस माई हमरा बहुते पछताते कह में को घर में बियाह मत कर रे उ बियाह त कर के भाग दिलस हमरा के ए कन्या का हो जी सुन सुन एक बात कहतनी गर्मी लागता त गर्मी लागता मर दे त हमें बेना ना गरम बड़ी लागता हां जाना तनी गरम हमरो लागता पुते त घर में बेना बना बेना ले ल तनी जानत ओम से तनी बेना टूट गइल बाटे काल सीधे में घर में कुछ रहबे ना कल बुझा लटे ठीक बा सुन कुछ ना ठीक बा कने हम जाता नहीं तनी दुआरिया पर बैठे तनी ठीक ना आ ओ जगह बांस बाटे बड़ी हवा बतास लागेला ठीक बा जा तई आ ओ जगह तू घर में से बाहर मत निकलिया पर्दा मत झकिया ठीक ना नया नहर कने के हुए जगह अपना घर के पत्तो ना देखावेला त हम काहे के देखाई बतावो ठीक ना जा तनी बैठ जा बढ़िया से घरे में रहिया जानो कोनो एथी का भैंस गरु का है कि माने जाके चरे जाती बहरिया माने सिखाए आ तो बुद्धि दे तो हमरा के बहुते गर्मी लागत बुझा तो उसिना दी हम जात ये दीदी एगो बात कही जी आके हम रोज रोज ये जगह बैठे हैं इतना सुंदर हवा बहला ना लागेला कि आदमी स्वर्ग में जाता ना समझ इतना हवा अच्छा बहला काम को आवत रहले जानला इतना बढ़िया बसवरी हम लगे ए नथी हम रोज दोपहरिया का आइला हां अब बढ़िया बैठे मर्द मानुस सुनाई आवन नहीं था हां हम मान दो किया पिया के सब के अब मर चल गो डिप्टी तो ओइ से तन के कोई है नहीं घरवा तो चली तन के बेच के बैठ बबू के पापा बाटे ना है वो सुबह खा पी के बना देलिए डिप्टी चल गइला हम तो हम कहनी है दोपहर हो गइले लूहे में क्यों कहां जाइए बहिनी न दीदी बात तो का जरूरत नहीं ना सुनी कोई से कह मत वो दूसरे घर के हई हमहू दूसरे घर के हई बोला ना बताई आ पुष्पा दीदी नहीं खी अच्छा जोन बगनिया में जेठा होती है हां उनकरा घर के पतोई जाए तना निकाल बे तना नहीं कि का कहीं ये भगवान ओइसन तो हम कोई घर पतोरे जाना देखो पुष्पा दीदी के घर में जोन बाड़ी दीदी सुबह हम नीमक के बहाना गइल हनी अच्छा तो ये दीदी खाती हां दुल्हनिया के देखले के नाती ए नीमकवा ने गइल ना देखले दुल्हनिया पर्दा उठा के तकल और ताके तुरंत अंदर हो गेल अरे मैया सही में देख ले हैं का जी अरे कहां देखली बस चेहरवा ये फेसवा देखली ये तो नी सुंदर भी है इतनी सुंदर हम देखे के तो तोरा सतन असुनी हो के आवता जी नया नया साड़ी पहन के बड़ा मौगी सुधर लागत या सुघर मतलब ध्यान नहीं की के हाजी अरे बहन हमें लोग तो पुष्पा दीदी ना है ना जब चुपचाप रहे के दीदी असुनी तो पुष्पा दीदी उ पातर वाली न उ आवतली अब तो मोटा वाली जी अगर आई है ना पुष्पा दीदी हम पतिया बदल देवल जाए हां चुपचाप रही अब दूसर बात बतिया के बाप रे बड़ी गरमी लागताटे के बैठल बा तो नहीं जानी हो जी आप और औरो गरम लगता का जी अरे बा गर्मी नहीं लगी हो आदमी घर में रह जलन पंखा चलेला तब ना लाइन बहुते काटत वसन देखो तड़ू काहे कि गेहूं कटाता आ तार देखते बड़ू बधार में है आवता आ ना त टूट जाई तार में गेहूं जरूर ना जाई हां एगो बात पूछी का आर तो ये ठीक बिया न हां वो ठीक है तू नहीं जानी कब आई हो जाए आ हम कबे कैल बनी ना तू 5 मिनट होता 5 मिनट होता हां आके बैठा नहीं है ठीक है बतिया के ना कुछ ना करी आप लगावा हां वो आई हो तनी नहा धोआ के सो जा दीदी आपने तो कनिया के ना देखाई अभी तनी 7 महीना हो जाए तो जा तब ना अभी ना भइल का ना नहर कौन है अभी ना भइल अभी कहां है अभी तब का 1700 8 दिन होता 8 दिन है मैया अभी 8 दिन सब करे घर से दुल्हन आवेली 5-6 दिन में अपन रूप दिखा देवेली हां पागल हड़ू अभी बेचारी के अभी रोवत गावत बिया तनी ओकरा के लोर सब सुख जाई त तनी जय बुझा त तनी नार दीदी जे के हो तो भाई बाप के याद आ जकरा चले हां काहे को रोवत गावत वाली शादी कर के ना बुझाई ना सुनो ना ये कोने का कितना हवा बढ़िया बहता बस ओरिया में एक लेहड़ा औरत बैठल बैसन जाती उजी की हमहू बैठल ओसे का दीदी माना कोइलन तो अपन खाली घूमत अनि हमारा कति घर में रह हम घर में ना चललू कोने हाय टमाटर बोहै का के बड़ा मुंह देता अब हमर टमाटर अब से झगड़ा बा ऐसे कैसे जाता ओकरा से बोले नी झगड़ा होई बा दुनिया से मतलब कौन लेवे तो अरे पातर उतर बाली ओइ से कोले हई जो नु कोने बहुत झगड़ा भइल टमाटर अब
कोनी है जे बैठने के तनी मेहरारू में आदमी बैठे ना त ठीक है। अरे हे जी ना हो हे मैं टंटरो हो ऐसे हमें करेले कितना अच्छा लगता ना कोनी बहुत ई के हवे ई कहाँ के दूल्हा ले लेला सब हमर बड़ी हाँ ई के हजी ई के ह होके ई कोनी सन होया त हो त भागो जा हो काहे के भागे के ई के ह गइले ने दीदी किया नीमक ले खातिर ठीक है ना तो ई नहीं हम देखले रहनी अहिरे माया के मतलब ये पता नहीं है कौन वैसे हम नारद बोहई अहिरे माया बड़ा हम दीदी आपके देवरा उनकर बहिन उनकर बहिन ना दीदी भाई बना तड़ी ये दुल्हनिया है आ सुनी ना दीदी अब तो देख त लेनी जा बड़ा भाग से देख लेनी जा जोड़ी काहे मारता ये दीदी जाए दी ना मानते लइका आई न त समाज में भी जाना त आवत घर त भागावत तनी अरे काहे बाबू ना रहे ओकर दूनो बहिनी एक कैसन बैसन हो कने जाए नहीं दीदी जी मानता नहीं लइका हम बिया हो गल तो समझाई बुझाई तो बढ़िया से रहेंगे ना तो मारा पीटो मारे पीटे के नहीं खे कने कसम से कहती ऊ कने वे नहीं ऊ तनी ल मच्छर भी काहे के बड़ा बहाना करता दीदी जी हम नहीं खे माने तू अरे बा को नहीं हम कहत तू के दोनों जनी के साड़ी के कसम से झूठ बोलत हम नहीं दीदी हमनी के साड़ी के कसम मत खाई हम नीमक लेवे गइल नहीं आपके घरे देखला नहीं वो दुल्हनी हवे दो गाइल वैसा ने ओकर बहिनिया लिया के संग सतिया भरे ना त ऊ तनी ल मच्छर भी हमरा घरे के छोड़ अच्छा एकरे में देवर बबुआ के दू बेर शादी भइल अच्छा ओकर ना बहिनिया काहे के पीटे बनाता तनी जाती बेचारी ना, बैठी। घर में तनी उठू हो गेल बाटे पंखा जर हो गेल बाटे त उहे चलते नहीं खे एक बार जाए हां तनी जाए ओहे मैया आ कैसे बड़ा दीदी कहताली ना कि ना ई दुल्हन नहीं हमारा तो लागता कि इहे दुल्हन है आ चल जाई चली देख लेनी त ठीके कहनी भाग से हमनी के देख लेनी जा ना हां बड़ी बढ़िया हम कहले नहीं नीमकवा है ना दीदी जी के घर में ना तो देखनी है दुल्हनिया ऐसे झाकत हम पहचान जता भी लइका ई बुद्धि बा बियाह शादी हो गेल रह खुद दिमाग हो जाई बहनी सुन ना तन की ये दीदी सुनी ना आ बताओ तई आ दीदी कहतनी कि तो हम उनकर बहिनिया या ओकर बहिनिया रहलिए ना तो फूल फूल घरवा में से निकलत रहलिए बहरिया कि केने तनी हवा लगता केने के बाटे आ ई तो लगता कने आवा हिया ठीक हम जाता नहीं आ गल होइए डिप्टी से खाना देवे के बाद ठीक बा जाई फिर बिहान आई ठीक बा बहुते सुगर ओकर पतो हिया बिया निनिए बेटी को बिया पर बहुते जाता नहीं गांव में हाला करे उनकर पतो हिया जाई ना देखी जा निनिए बेटी को बिया पर बहुते ना सुगर बिया अच्छा हां एगो ई बतिया दीदी कैसे छिपावत रहे कि ना उ हमार पतो हिया ना हिया उ तो ओकर बहिनिया हिया उ तो ओकर पतो हिया ना रहे केतना सुगर बिया कितना बढ़िया हवा बहरिया लागत रहे आ बुढ़िया बिया ना हमरा के मार के भगा देली चट्टा के तेरा कोई ना इतना तो धक्का मुइया न चलती जाते हैं भुजिया बैठम तन घसिया पर ठंडा लागी कितना बढ़िया लागी न नींदो लगे आह कितना बढ़िया लागता साचो के घसिया ठंडा बाटे एकदम बाप रे बाप आ कबे हमरा के गर्मी में खौलावत या आग घर में न त फिर गर्मी लागे लागल लदन लेका खौलता बुझाता आपने बाप रे अरे सुन लिया है सुन है सुन अरे माया इज्जत लेबे हमरा दी इज्जत लेबे आइल बड़ुए जिकबा खानदाने बदल देलू ये माई बाबू सिखले बल्लू रे आ हो ये माई बाबू सिखले बवन अब तुरंत लगे ना गरम लागल चल गेले कोइटे कर माई बाबू ये सके बन के बाहर चल जी हां दादा लगा खोली गरम बैठ के बताई ना अरे का मुआई करे ना फंस के समूह दे अभी मुआ दे तुरंत नहीं खो जाना था आज भी बाहरी हाथ चढ़ाई चढ़ाई हाथ आज भी बाहरी ना जी इज्जत ले ले ली चार गो दो गो देखली सन पांच गो से कहियो सन गर्मी लाग रही है ले चल आ कह तड़ू की नारद बहनी त क्या कोई काहे ना कह देलू को भैया बहनी काहे के आज भी बाहरी ना आज भी ना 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 कान पकड़ नचबी ना कतनो गर्मी लगी ना नचबी हमने के गर्मी ना लगेला हां दो आदमी भी हम जाते हैं बतियाए मेरे हनु की हां चल कहां कावना घर के कैसन बात आवत बाटे संदेश आवत हमनी के कान में तू जा तो रुक डंडा वाले अब तब बताओ बुढ़िया हमरा के मार देला अपने जगह बैठल दिया तो बुढ़िया हई रुक माई से बुढ़िया से ज्यादा पुल हो गई रुक अपने घुमा दे बुढ़िया हमरा के मारत है चार को मेरा नुज बैठत है पर हम तो जाके किनारे बैठ रही गर्मी लागत तो क्या करे नमस्ते प्रणाम मैं काजल सिंह जी नमस्कार प्रणाम हम बनी अंशु सिंह जी नमस्कार प्रणाम हमें खुशबू सिंह नमस्ते प्रणाम हम बनी
बानी पुष्पा सिंह। हाँ देखनी जन अभी हमनी के वीडियो बनी जाए एक पारिवारिक वीडियो रहे। अक्सर ऐसे देखले बानी कि जब नई नवेली दुल्हन आवेली तो बहंगवा ऐसा घूमे लगेली, फिर भी ना घूमे के चाहिए, देखे के चाहिए कि हाँ हमार घर खुला बाटे या बंद बाटे। तो बंद रहेला तो रउआ नाइटियो पहन के घूमम तो घर ही के लोग बाटे, ओकरा में रउआ इज्जत खराब नहीं होत। आ जब रउआ खुला खुला घर बाटे तो रउआ दम अच्छा से रही, दुपट्टा से मुंह बांध के रही और ओढ़ ओढ़ के रही और कन्या बन के रही। आ जब देखबे कइलन कि हमनी के नया नहर कन्या के बनैनी है, जब वीडियो अंशु जी का कोई नहीं हो, जब गर्मी माने लाइन ना आइल घर में तो जाके बाहरी बैठ गए, ऐसे ना बैठे के चाहिए। और 5 मिनट 1 घंटा रउआ गर्मी में तड़फड़ाइए जिन तक सांस पर थोड़े टूटता कहीं बर्दाश्त करके रहे चाहिए, बर्दाश्त करके रहे के चाहिए। चलिए एक साथ लेते हैं जब विदाई, अगले वीडियो में फिर से मिलल जाए। यदि वीडियो अच्छा लगल तो दिल से लाइक करम, शेयर करम, कमेंट करम। यदि हमनी के चैनल पर नया होकन तो प्लीज हमनी के चैनल हटे HR भोजपुरिया, ओकरा के दिल से सब्सक्राइब करम। काहे से कि सबसे पहले हमनी के वीडियो रउआ भी पहुंची लास्ट में कनी हमनी के चैनल पर हमेशा जरूरी देखत रहिए 4 भोजपुरी।